के बात न करी हम सब लोग यहाँ झोकल बा। हमर बाघ जिला बक्सर ऊपर बा, एही से रंगदारी हमर सुपर बा। हमर बाघ जिला बक्सर ऊपर बा, एही से रंगदारी हमर सुपर बा। विश्वामित्र के धरती हटे पूरा दुनिया जानेला, इनके नाम अफसान के चलते सारा लोग दल बांधेला। विश्वामित्र के धरती हटे पूरा दुनिया जानेला, इनके नाम अफसान के चलते सारा लोग दल बांधेला। बा इतिहास गवाही जग में सब यहाँ मिलल बा। हमर बाघ जिला बक्सर ऊपर बा, एही से रंगदारी हमर सुपर बा। हमर बाघ जिला बक्सर ऊपर बा, एही से रंगदारी हमर सुपर बा। करनमा मर हते सभे इहे कहेला, राजा बाबा संतोष राघव इहे जिला में रहेला। नमवे बरांड है कर भाई, एकर चर्चा खिलल बा।